जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अपन संगवारी मन संग आ गए हूँ एक्वा विलेज एडवेंचर पार्क। यहाँ हमन ला बहुत सारा एक्टिविटी करे बर मिलही। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, सबसे पहली तो जरूरी है सेफ्टी। तो मैं पहन ले हूँ सेफ्टी बेल्ट और ये हेलमेट। तो मैं कैसे लगत हूँ, आप मन कमेंट में जरूर बताहू। तहन मोर होए के बाद ये पहन लिस मोर संगवारी हा, अउ येला तो आप मन जानते ही हो कि ये कोन हरे। तो संगवारी हो, देखो, येला पहिने बर आत नहीं है, तभो ले ले दे के कैसनो भी करके पहिनिस हे। तो संगवारी हो, ये हरे हमर ग्रुप के गुजराती कार्टून। त बहुत ही मजा आथे एकर साथ रहे में तो। त संगवारी हो, एकर पहिने के बाद हमन चल देन हेलमेट ले बर, अउ फिर से आखिरी में एकर नंबर ही रहिस हे। त ये हेलमेट बर भी मगजमारी करे बर लग गे रहिस हे, अउ आखिर में एकर हेलमेट ह होइस नहीं है चोटी के कारण, त ये अपन चोटी ल करे लग गिस नीचे। तहन जैसे तैसे हेलमेट पहिन के हमन आ गेन एक्टिविटी।